रामाची आरती सुरुवातीला ऐकताना म्हणजे सुरुवातीला ज्या तालमी चालू होत्या ऐकताना हे म्हटलं काय करतो हा याचं त्याचं सगळं जोडून काहीतरी काढलेलं आहे असं वाटायला लागलं होतं. नाही हे जमणार नाही आपल्याला, खरंच सांगतो हे जमणार नाही मला, तुम्ही दुसऱ्याला रामदास म्हणाले जमणार नाही का, जमूया. 3 आपल्या भेटी लागलेला आहे कारण घुमट मैदान भाग 1 आणि 2 हाच्या पयलीं जेन्ना ल्हान आसतना हो वयाचो प्रश्न जालो म्हाका सगळ्यात पयलीं म्हणजे हे म्युजीक फिल्डाक पुश करपी म्हजे भाव बापाय समान भाव म्हाजो बापूय गेलो वयर आवय गेली पूण जे पुण्य तेणी जो म्हाका फुडें हाडला ते खरेंच पुण्य तांकां लागलें आयज अशें म्हाका दिसलें. तांचे खातीर हांव ताळयो मारता. तर पयलीं जालें भावानच म्हाका भजनान हाडलो, भजनानसून मागीर क्लासिकल लाडू मास्तरा कडेन पावयलो, थंयच्यान संजय गांवकारा कडेन पावलो, तेजे नंतर तरंगेकर सरा कडेन अशी सगळो प्रवास वचलत गेलो सगळो. आज जी नमो माळसाई भाग ही सिंधी मोचन माझ्या हस्ते झालं त्यात विविध कलाकारांनी भाग घेतलेला आहे. पंडित सुरेश वाडकर, श्री अभिजित तटकरे, श्री अमोल बावडे,